आपका डीजे मुकेश दीवाना माटोल मोबाइल नंबर 9021676653। हमसे रहल ना जाता ये गौरा दिल भंगिया के पता पयट कलबा। डीजे मुकेश दीवाना माटोल ना जाता ये गौरा दिल भंगिया के पता पयट कलबा। जल्दी पिस के पिया हो जल्दी पिस के पिया हो हे देसी लोढ़ा पटकलबा। हमसे रहल न जाता ये गौरा दिल भंगिया के पता पलट कलबा। हमसे रहल न जाता ये गौरा दिल भंगिया के पता पलट कलबा। जल्दी से पीसी के पिया हो जल्दी से पीसी के पिया हो हे देसी लवटा लोढ़ा पटकलबा। हमसे रहल न जाता ये गौरा दिल भंगिया के पता पलट कलबा। मुकेश डीजे मुकेश दीवाना माटोल पर नहीं चौक। 2-3 लोटा ले याद ये गौरा पीली ही गाड़ा गरे हो मन नाही मानता हमर ये गौरा देखे के भांग हरिहर हो। मुकेश बिहार चढ़ते सामनवा हम के गौरा काहे तू तड़पावेलू समझत भाषा खराब बाटे भाषा काहे ना भंगिया तुलावेलू। 2 दिन से पियल न बानी 2 दिन से पियल न बानी नदी हमारा देख चटकल बा। हमसे रहल न जाता ये गौरा दिल भंगिया के पता पयट कलबा। क्या नाम है आपका डीजे मुकेश दीवाना डीजे मुकेश दीवाना डीजे मुकेश दीवाना कौन कसुरा बोला ये गौरा डटल बहादुर के हटे पहर पिहिले भांगना जब से ये गौरा मन न लागे परवहते पहर। डीजे मुकेश दीवाना माटोल भांग के रस बिना नस के हमार देखो न तनिका भेस हो ऐसे न खीस दुनु हाथ खीस घूमे गइले कार्तिक गणेश हो। देखो बसा हवा हिलता काहे देखो बसा हवा हिलता काहे लागे हो 2-4 खोटा गोटा कलबा। हमसे रहल न जाता ये गौरा दिल भंगिया के पता पयट कलबा। क्या नाम है आपका डीजे मुकेश दीवाना माटोल राइटर बिकी विशाल कहेले जन पहुँचाव तू ठेस हो जल घाट संग में अइले देख भक्त प्रेमिया अधेस हो। डीजे मुकेश दीवाना माटोल मलाई नहीं सरी खाई इहे बहाना र फहल हो देख कामरिया देव घर अहिले गौरा मिठू मार सहल हो। अइले अनुराग कठिन नाम तो आपने सुना ही होगा डीजे मुकेश दीवाना माटोल